नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और आज के ई खबर बा भोजपुरी हिट सुपरस्टार खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर बहुत ही शानदार गाना हसीना के ऑफिशियल टीजर आ चुकल बा। समय रहे 11 बजे टीजर रिलीज होला के, लेकिन टीजर आधा घंटा लेट रिलीज भइल, लेकिन बहुत ही ज़बरदस्त टीजर बा। सॉन्ग के इतना धमाकेदार एमे म्यूजिक बैकग्राउंड दियल गया बा, ऊपर से जौन एनर्जी वाला डांस खेसारी लाल यादव जी और यामिनी सिंह कर रहल बाड़े, वो आप लोगन के होश उड़ा दी। जी हाँ, आवाज़ बा खेसारी लाल यादव जी और अनुपमा यादव जी के। वीडियो में खेसारी लाल यादव जी के साथ पहली बार यामिनी सिंह एगो धमाकेदार भोजपुरी गाना कर रहल बाड़ी, जौन के टीजर सारे गामा हम भोजपुरी पर आ चुकल बा। हमें बहुत ही झकास लागल, बहुत ही एनर्जेटिक डांस कैले बाड़े दोनों आदमी, जैसन कि टीजर से ही पता चल रहा बा। फुल वीडियो आप सबके बीच में बिहान सुबह 7 बजे सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर ही रिलीज कर दिया जाई, तो जरूर सुनम और अभी जाके टीजर देखी और बताई आप लोगन के टीजर कैसन लागल। लिंक डिस्क्रिप्शन में दे देम और चैनल भी सर्च करके देख सकता नहीं सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर। तो मिले अगला वीडियो में, तब तक खातिर ये वीडियो को लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दियो, चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।